इलो मा मोबाइल की मंतर कला कालीगोरी साबेनी कोलाब शिखई देला। इलो मा मोबाइल की मंतर कला कालीगोरी साबेनी कोलाब शिखई देला। हमो कथा मिछ जदी कर थरे टेस्ट हजो जियर मोबाइल रे नेट जानी बसी एका जातिर जो जियर मोबाइल रे नेट जानी बसी एका जातिर से जो जियर मोबाइल रे नेट जानी बसी एका जातिर से ओडली डली नियंतु सेल्फी मुह गरी बंका सदे जेमिति हजि जाइछि तांगर लखे टंका।